और राव जी, कांई हुयो है? हमें राव साहब। के भाई आपणे बूढ़ा बडेरा केवता के भाई कोई री सिकत नी मानणी। बिल्कुल। कोई भी आपां ने केवे नी के फलाणो आदमी एड़ो, ढीकड़ो, कूंचड़ो। बिल्कुल। तो किणी भी सिकत मानणी कोनी। ओहो, गलत है। गलत है। वाह। तो इरे उपलक्ष्य में एक कहाणी सुणावां। अरे राव साहब। कहाणी रो नाम है राणी तो राणी, एक आंख हूं काणी। काणी। अबे वा रियल में कांई के एक राजा री बेटी ही। लड़की। बा राजकुमारी है जको बहुत ही रूपवती ही। वाह। इसी रूपवती थे पूछो ही मत। ओहो, वाह राव साहब। हाँ। अब? अठीने कांई के जांगल देश रे मायने राजा रूपसेना। तो बाणे राजा रो कांई नियम हो। अरे राव साहब। कोई भी काणो आदमी या लुगाई वे। अरे। बिऊं बाने कांई के पूरी पूरी एलर्जी। एलर्जी होती। बे कांई के देखणी नी चावता। ओहो, मुंडो फेर लेता। हाँ, एड़ो बाने एक बो एब हो। नेम हो। नेम हो। हमें राव साहब। के भाई आपां जिंदगी रे मायने एड़ो आदमी आपां ने नी दिखणो चाहिए। ओ, नी मिलणो हमें। अगर कोई आदमी री आंख में फू, मतलब कचरो भी या फू पड़ियोड़ो वे नी। हाँ, मिचोड़ी आंख। तो भी बिने बा पसंद ही कोनी। ही कोनी है भी। हाँ, आ चीज बिने एलर्जी। वाह राव साहब। तो अठीनूं बा राणी भी राजकुमारी कांई के बड़ी हुई है। हमें। जणे वे पिताजी देखन बोलियो, माँ बाप बातां तो करी है। करे आपस में। के भाई आपणे बेटी है जिकी अबे जवान हैगी है। बड़ी। और बढ़िया रिश्तो देख और आणो ब्याव करो। ठिकाणो करां। अब ठिकाणा री बात करी जणा वो बाप देखर बोलियो है। हमें। कि आपणे बेटी रे लायक वर है तो राजा रूपसेन है। जिसी आपणी बाई फुलवंती सुंदर है। हाँ, जेड़ी राजा। एन बेड़े ही वर ढूंढां। ओहो, बढ़िया में। तो आजकल तो कांई के माँ बाप खुद हगेपण करने जावे। बिल्कुल में राव साहब। और लड़को लड़की कह दे के म्हां तो खुद देखां। देखां, इनकी जमानो। तो पहले कांई के हगेपण जावन करने जावता दादा, बामण दादा। बामण दादा। तो वी टाइम एक दादा ने बुलायो। वाह। और बुलार उरा कियो कि आप अठूं रिश्तो लेर जाओ। बिल्कुल, कंवरी रो। और जांगल देश राजा रे उठे जान और रिश्तो देणो। ओ, जी दियो। हाँ, करियो रिश्तो। बिल्कुल। अबे आपरे बठूं ले उरा और वो रिश्तो लेर गया। वाह राव साहब। अबे बठे जाय रो, ए आपरो रिश्तो बठे राजा साहब ने बात करी है। वाह। एन देखन बोलियो, म्हाणे राजा साहब रे बेटी है, बहुत ही सुंदर है। ओहो, बढ़िया में। रूप रंग हूं। सब बातां। जणा वो राजा देखर कियो, ब्याव तो कर लेवां। हाँ, मंजूर है। पण कोई आंख में मिस्टेक नी होणी चाहिए। हाँ, एलर्जी है। ए देखन बोलिया, सा, एड़ी बात है। हाँ, में राव साहब। के म्हाणे बाईजी रे तो कदी आंख की दूखणी आई कोनी। आई कोनी। हैं के आंख की दूखणी आई कोनी। देखी कोनी। देखी कोनी। वाह। जणा देखन बोलिया, तो ठीक है। हाँ, मंजूर है। ए, मंजूर है। रिश्तो। और मने कीं एलर्जी कोनी। वाह। आंख्यां सही होणी चाहिए। हाँ, हाँ, चाहिए। एकदम हिरणी है जूं। बिल्कुल टॉप। अरे कियो, टॉप हूं टॉप, बड़े गीडी आवे कोनी। हाँ, आप सोच मत करो राजा साहब। हाँ, सोच मत करो। हमें। अबे राव जी, बा तारीख तिथ देख उरा वो मोरत काढ और नारियल आपरू पकड़ाई दियो है। वाह दादा। और आपरे पाछा घरे आया। हुगा रवाना। अबे घरे आया जणा ने कांई के बठूं जो भी अच्छी हाल हंबाल मिली है। वाह, दक्षिणा। हाँ, अच्छी दक्षिणा अक्षिणा दीवी है। बिल्कुल में। ए महाराज राजी हुया। वाह, जोर का। कियो आपां ने अठे मिलगा कीं रिपड़ा न कीं दक्षिणा बठे आ जाए। ओ, मौज है। मौज ही मौज। ओ, दोनों पाड़ो। आ ये घरे आया, राजा राणी कनूं दक्षिणा लीन, पछे कियो हालां बाईजी कने। हाँ, आपां कोनी लेवां। इता पूठ रहा है, आपणे दर्शन ही है जाई। हाँ, क्या बढ़िया ठिकाणो होदियो। ठिकाणो बढ़िया है, ने एड़ो राजा है, नी तो रूपवान है, शोभा कर। हाँ, बाईजी दे और। बाईजी रे जको चुट्टू मूंदड़ी है। खैर ने। बा 1.25 लाख री बी जमाना में ही। हाँ, बा मांगा। हाँ, बो नगीनो एड़ो हो राव जी, जको नेड़ो नेड़ो मिले कोनी। मिले कोनी। ज्यों कोहिनूर हीरो विश्व में एक ही हो। हमें राव साहब। बे हिसाब हूं बो नगीनो लाखों में एक। ओहो, एक फेरियोड़ो। एन ए महाराज मन में होचो कि आपां आ खुशखबरी देवां। हाँ, बाईजी जी परसन। एन बाईजी परसन है जण आपां मांगां चिट्टू मूंदड़ी। मूंदड़ो। बाईजी आपां ने कहे कि बोलो बावजी, कांई दक्षिणा देवां? देवां आपने म्हाण तरफूं। जण आपां वचन ले लेवां। बिल्कुल। आ ई टाइम ए महाराज उठे गया है। पुगा। अर जाय रा राजा और महाराणी ने बा खुशखबरी सुणाई है। हम्मे राव साहब। अन कियो सा, बे जांगल देश रा राजा रूपसेन सहर्ष आपरो रिश्तो स्वीकार कर लियो है। हम्मे राव साहब। अन जको आप मुहूर्त कियो के भाई आवती पूनम रा ब्याव है। हाँ, वो तय कर दियो। बे सब तय कर दिया। बिल्कुल मैं। और अब आप तैयारियां करो। करो ब्याव की। आई तो कियो बी टेम ए राणी नवलखो हार, नवसर हार दे दियो है। हाँ, भेंट। और राजा 100 मोहरां दीवी है। वाह, भेंट में। अब बावजी मन में सोच्यो कि आपणे तो बहुत ही अच्छा सुगुन है। ओ तगड़ा। आपणे तो बेटी रकम ऊपर रकम आवे। ओहो, हुकन कराइया। अब रिपिया घणे आयगा, सब कुछ आयगो, पण महाराज रो वो जीव रावजी भी चिट्टू मूंदड़ी में बड़ियो। बड़गो। क्योंकि कोई चीज आदमी रे दिमाग में चढ़ जावे। हाँ, लेने की। तो लारली पछे बेकार लागे। हाँ, कितनी दो भले। कितनी दो भले। बिल्कुल मैं। के भाई आपां ने तो बा चीज ही लेणी। हाँ, बा देता चोखी लागती। हाँ, बा चोखी लागे। हाँ, यो भली कम कीमत री। अब ई टाइम बाईजी कने जार बा खुशखबरी सुणाई है। ओ बैठी सखियां। ए जणा बाईजी देखर बोली, भाई पिताजी ने कहो जको इने कीं इनाम देवे। देवे। क्यों बाईजी कने तो 100 मोहरां कने ही कोनी। हाँ, कहते ही रखे। एन कियो खजानची ने जान कह दो कि भाई इने कीं मोहरां दे दो। हाँ, केवे जित्ती। केवे जित्ती। वाह। अब वो देख देख कियो बाईजी मोहरां तो पिताजी घणी दी। दीवी है, पण आप कोनी लेवां। आप कीं देवो हेला। हाँ, हेलाणी आपकी। जणा बाईजी कने और घणे आइटम हा, कोई काढ रकम दे दी। झिलाई। पण ए महाराज मानिया। मंजूर नहीं करी। एन देखन कियो बावजी, बा महाराज देखन बोलिया के आ मूंदड़ी दो बा। हाँ बाईजी, आ दो मने। कियो आ मूंदड़ी महाराज, म्हारे पिताजी है जको बहुत ही मुश्किल प्रेम हूँ भेंट लाया है। हाँ, छोड़ते की रे। ई माथे म्हारो अधिकार है कोनी। अबे। एन बे दी जण देखन कियो बेटा, इने हाल संभाल करन हाउल राखजे। और जिंदगी तक। एन आ चीज बहुत मुश्किल मिले। महंगी है। अर मोहरां केवो तो 5-25 थाने ज्यादा दे दूं। और दूजी कराई ना। आई तो कियो न बावजी मन में गुस्सो कर ली। रीस कर ली। कियो आज तक ई राज्य रे मायने आपणो इत्तो मान, इत्तो सम्मान, आज तक कोई चीज मना करी कोनी। ओ, ये बाईजी करी है। एन आपणो ई मूंदड़ा में जीव अटकियो न ओ मूंदड़ो आयो कोनी। एन ओ मूंदड़ो आपणे घराळा ने लिजार पेरावता हाथ में कितो चोखो लागतो। फूटरो। एन कोई जाणे चंद्रमा उतरियो नीचो। ओहो, पळके। पळके। अब वा महाराज रे काई के बा बेटी मन में रहगी। ओहो, फिटुकी। फिट रहगी। बारह सब। अब ए महाराज आपरे दिन गिणे एन वो मुहूर्त आयो। आयो है नेड़ो। तो आड़नूं वो राजा रूपसेन आपरी बरात पछे कम क्यों लावे? तगड़ो ही हो। तगड़ो ही हो। हम्मे राव साहब। आए राजा रूपसेन चोखी आपरी बरात चढ़ाई है। आई है। हजारों रथ, हाथी, घोड़ा, पालकी, जय बोलो गोपाल की। लाल की। आए आपरे आवा जान आईन बुड़नूं बधाई गई है। बाग बगीचा में। तो आड़ने वे सखियां है जको सब छज्जा रे माथे चढ़ियोड़ी देखे है। निरखे। निरखे है। अब। और कई छज्जा तो टूट गया है। ज्यादा भेळी वे जण टूटी। हाँ, राव का पुराना हाल गढ़। हाँ, अब ई टेम आपरे बरात ने देखी है, बींद राजा ने देखियो। वाह। एन सब आयोड़ी बाईजी ने एन बखाण करे है। कर रिया। एन ज्यूं ए बाईजी मुदरा मुदरा मुस्कावे है। ए, मन ही मन। एन कियो बाईजी म्हाणी देखणी में तो एड़ा राजकुमार आज तक अठे परणीज ने आया। हाँ, देखी कोनी। देख्या ही कोनी, कोई जाणे पूनम रो चांद खिलियो। उगो है। एन बाईजी मन में हर्षावे है। ए, मन मन। एन बाने छोरियां ने जेड़ो इनाम देवे है। देवे है, बांटे। अबे आपरे बढ़िया, अबे आपरे फेरा री तैयारी करी है। बराबर सब। अबे आपरा जिमी फेरा खावे, तीजो चौथो फेरो आयो है। ओ बामण दादा तैयार। हाँ। अब बावजी ने रावजी बी टाइम काट की बेटी दिमाग में जची। ओहो, घुसगी। हाँ, क्योंकि मूंदड़ी नी दी नी। ओ, रीसी। रीस। बावजी के। अब बावजी बे मंत्र पढ़ता पढ़ता कियो बाईजी तो बाईजी एक आंख हूँ काणा। काणा, दूहो में कयो। हाँ, राणी सा तो राणी सा, पण एक आंख हूँ काणी सा। काणी सा। एड़ो आपरो एक शब्द कियो तो धीरे। होळे कान कने। वो मन में कियो घणो थोड़ो होळे गुणगुणायो, पण ए ठाकरां बे हुण लियो। राजा साहब। बे बींद नी। हाँ, बे हुण लियो। बे सुण लियो और बे मन में सोचियो। वाह। ले जीवड़ा, आपां तो इतनी नफरत करां के भाई कोई आंख में फूंक उड़ोड़े सामा नहीं मिलनो चाहिए। हाँ, बामण तो झूठ बोल गो पहले। और अपणे जो कोई घराळे काणा आ जाए, जणे अपणे आन रो काई भाई। हाँ, मिट जी। और लोग दुनिया काई कहे के छांटा लेवता। एन घर में ही। लोगों मुंडा फेरता न खुद काणा ने परणीजिया। परणीजिया, छोड़ दाड़े। तो अबे करां काई, हथलावो जुड़ियोड़ो, फेरा आधा खाई लिया। हो, करां के अब? अब वो राजा साहब ने इयां लागे बो हाथ को जणे हाथ में अंगारो रख्यो। वाह, बेन को। अन शरीर रे मांय वो करंट आवे नी। ज्यूं करंट आयो। ज्यूं बेटो करंट आयो। वाह। अबे आपरे परणीजोड़ा, आ बरात डेरे गिवी है। अबे। अणनूं राजा साहब ने चाढ़िया महलां। वाह। अबे महलां चाढ़िया तो राजा साहब अबे बोले नी। वाह। सुहाग रात रे मायने, वो कई के रंगशाला रे मायने। अबे। आ कई दूर तो हड़ालिया छोड़िया कोनी। अरे, बातां में। बातां में अब हड़ाले 12-1 बजे गया तो ए अबे बैठा। अबे। जणा अबे बोले नी, चाले नी, अब करे कांई? 12 साहब। अन देख कर बोलियो, अरे, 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 रुपया आज को बेटा डेरे रहेगा। रहेगा। अबे आ राणी बाट जोवे। वाह, पाछा आवनी। हाँ, ए आपरे बठूं बानो लेर निकलिया। निकलगा, के रुपया कने कोनी। हाँ, क्यों हाळियां ने सुबह नेक कांई देवां? देवां, रुपया लियो। हाँ, जको मैं रुपया ले रूं। हाँ, बिसलन गया। ए रात री 2 बजे बठूं आपरे दियो फटकारो जको डेरे ही को गया। ओ, सीधा खड़िया घोड़ा ने। सीधो दियो बठूं फटकारो जको आयग्या आपरे पाछा जांगळ देस। बार राव साहब। अबे सुबह बराती 8-9 बजे तक तो उडीकिया। बा, बाट जोई। बाट जोई। बा। जणा ए बूढ़िया बडेरा जान कियो, जाओ राजा साहब हाल पधारिया कोनी। हाँ, ई कोनी। ए, हाल कांई होता है, भूंडो लाग। हाँ, उठाणो। जाओ बाने बुलार लाओ। बा, डेरा में। ए, पछे कीं डेरा दस्तूरी करां और कई रीति रिवाज है जको निभावां। अणनूं वे देख कर बोलिया, भाई जी कियो राते गया जको आप बहना ने कियो, बहनोई जी तो आया ही कोनी। हाँ, उन्हें कोनी देखियो। इयां कीकर गया परा? हाँ। के गया बळे कांई, बे तो कियो के मैं रिपिया हाथ लायो कोनी, भूल गो। हाँ, डेरा में जाऊं। रिपिया रेगा मंत्री जी कने। हाँ, बागां में। जको हीरा है, माणक है, मोती है, मोहरां है, सुबह नजराणो कांई देवां? बिल्कुल बांटां। नी देवे जण भूंडो लागे। हो, रीति रिवाज रा। क्योंकि हाळियां कोड करना इन पछे नी देवे, इयां करन बे गया। हो, पग के लुकाओ जणा। ए दूजोड़ी बाई देख कर बोली, भाई जी गया? अबे। तो पाछा आया ही कोनी रात भर में। हाँ। कि हाँ, हाँ। अरे राव साहब। जण एक बीं में कांई थोड़ी नकचड़ी ही। वाह। कियो है बाई जी है जको थोड़ा मने लागे कि बदमाशी करी है। हाँ, जण गी परा। हाँ, कीं न कीं जीजोसा ने कियो है। कह दियो। जणा जीजोसा रिसाई गया। रिसाई गा, रिसाई कड़ा। हाँ, कियो ये मैं तो कीं को कियो न केवे बळे कांई, कोई मुंडी बोलिया कोनी। हाँ, मैं तो देखी ही कोनी पहली की। हाँ, दो बात ही माण तो ही कोनी। ओ, हाळियां बैठी खन में। अन इंतजार में रात खत्म ही है। ओहो, बैठी बैठी रही। जण वे देखन बोले तो जाओ डेरे जको बाने बुलाओ, केवो? ध्यान करो। ध्यान करो भाई। अब। अब एड़नूं मांडा हूं चार आदमी जावे राव जी। ओहो। और चार आदमी आवे डेरे हूं हम। ओ, हम, हम। ए आपस में मिलिया रामा सामा। करिया। अन करूरा देखन बोलिया सा, हाल कांई आया ही कोनी, पावणा ने कांई फ्री करो ही कोनी, यूं कांई बेटी रा बाप लारे लागा हो। ओ, लाड कोड करो। अन पावणा तो बाकी जिंदगी आणो जाणो तो रे ही। बे के सा बठे मांडा में तो है कोनी, थे कांई मजाक करो। हाँ, करो के? ए, आया बे तो डेरे। डेरे पूगा। क्यों डेरे में तो मुंडो ही देखियो कोनी। थाने पूछण आया। यार, मैं तो पूछण आया। हाँ, थाने ठा कोनी। क्यों देखो, मजाक री बात तो है कोनी भाई, ब्याह शादी में हंसी मजाक तो वे है। वे चाले। पण टेम री वे राव जी, बेटेम री तो वे कोनी। कोनी चाले राव जी। ए देख न क्यों कोई टेम री वे न कोई बेटेम री वे न, आप आन देख लो। तो हो, देखो। अबे डेरा रे मायने गया जणे कियो भाई आज 25 तो है कमरा। हमें। ए, राते कांई ठा नींदाळा आर कठी आया न कोई आडो नी खोल्यो न कठी एकांत मात हुई गया। संभाल लो। अबे संभाले तो कई डेरा रे मायने कई भाईराम होता। ओहो, बाको बढ़िया। हाँ, अणने खुणा रे मायने एक कूको जी होता, हाथ बिस्तर हाथे लियोड़ा। वाह। क्योंकि आज भी राव जी हियाळा रे मौसम में बरातां जावे नी। जावे सर्दी में। तो कई कई आदमी एड़ी वे के दो तो रजाई दे दे पतना, दो दे दे हिरांतियां, चार ओढ़ ले। ओहो, हिया नी मरे। हिया नी, लोगां रा बे दाब ले। ओहो, बीं वास्ते। पछे जान बठे जान बींदणी बाप ने कहे सा, म्हाने बिस्तर कम पड़े। कम पड़गा बरातियां के। के जानी कित्ते आया? के 150, के जोड़ी लाया हूँ 200। हाँ, पच्चा पत्ती है। हाँ, कम पड़िया कीकर। कीकर, दो दो बिचाई लिया। हाँ, जण बठे आगे जान देखे। अबे। तो अड़ने फूफो जी होता, अड़ने भळे कोई भाई होतो। ओहो, वाह। एड़ा एड़ा भी नमूना कई वे राव जी। वाह, बरातां में। एक जगह देख ने एक बोलियो। अब। क्यों तंग घणो करियो। अब राव साहब। के बिस्तर कम है, कम है, जब हंबाळो लियो। हाँ, बरातियां को। बरातियां को। हाँ, के चालो बड़ कम। हाँ, जणे एक जगह हात बिस्तर ओढ़ियोड़ो भाई होतो। ओहो, कितो बणायोड़ो। जणे देख ने कियो भाई, थूं थारी पूरी रात रे पांतरा ओढ़ लिया। हाँ, अगले ही। अब तने एक ही बिस्तर नहीं मिले, छो इयां मरतो। हो, ने टुकाडो। अरे बाबूजी, यूं कहीं नहीं जगह अबे। हाँ, हात बिछाया। हात बिछाया, तने शर्म को आवे। हाँ। अब यूं बे हात तो बिछायोड़ा लादा, एड़े आलसू हा। हाँ। पण राजा साहब बठे मिलिया। मिलिया कोनी। जणा अबे देख ने कियो रे भाई, यूं तो चले कोनी मामलो। पाछा बुलाओ। वाह। अबे देख ने कियो भाई, गिया कीकर? हाँ, कारण किसो? कारण कांई है? वाह। अबे अठी वठी होदिया जणा आगे रस्तो भूलगा। क्योंकि बी टाइम तो हाथे हा। हाँ। अब एकला रात रा निकलिया जको भोमीजे अड़नूं अड़ने दे बी गांव में पाछा। ओहो, रीस में। रीस में हा, बाने रस्तो अठीलो छोड़ दियो, अड़ने ले लियो, कने अड़ने छोड़ दियो, कने अड़ने ले लियो। पकड़ ले टीटी। एन आगे देख्यो के बगीचा रे मांय बैठा। ओहो, पाछा। जणे बराती राव जी बठे कांई के बात आई री। वाह। कियो सा, म्हाणे राजा साहब रो नियम है, सुबह सुबह 4 बजे बगीचा में घूमे। घूमे ही करे। अरे आ बात तो मैं भूल ही गा। हाँ, आपने की कोनी। अरे बैठा अठे बगीचा में। ओ, बैठा हवा खा। हाँ, हवा खावे। हमें? एन कियो सा, बगीचा में आया था कि कह रहा ही कोनी। अरे राव साहब। अरे केवां कांई, म्हारो बो टाइम है को न पछे रही जियो कोनी। हाँ। एन म्हां तो आयगा बगीचा में घूमने वास्ते। हमें? तो चालो पाछा डेरे। अरे राव साहब। अबे पाछा डेरे लाया आपरे ने, अबे ढोल ढमका रा हाथे बढ़िया डंक डायजो दियो है। हमें। ए रथ घोड़ा पालकी दी है। अरे। एन अबे आपरे बठूं बाईजी ने हीक विदा दे दीवी है। अबे बाईजी ने हीक विदा देगी तो ये राजा आपरे महल को लेगा नी। अरे। अलग एक महल बणायोड़ो। ओहो, बठे राख दिया। बठे आपरा डेरा उतार दिया। बस, आगे दासी। दासी तो बे जो भी 8-10 ही जको ही। सागे। और आपरे कामदार कोठारी ने कह दियो कि जको चीज मांगे बा चीज दे दो। दे दो, कमी मत राखजो। कमी मत राखजो। वाह। अरे राव जी जको चीज वे मांगता बा चीज आने दे देता। दे देता। अबे आपरे बाईजी देख्यो भाई राजा साहब रे काम हैला। हाँ, हाँ, अळू जोड़ा। अळू जोड़ा हैला। हमें। ए बाटा जोवे महीनो, 2 महीना, 4 महीना, 6 महीना निकलिया। ओ, बातां का। बातां रा दिन निकलगा तो ए पाछा आया कोई नहीं, हाल माल नहीं। एन बी रस्ते बड़े गुजरिया ही कोनी। हाँ, हाँ, नेड़ा करी। अबे बा राणी सा ने आ ठा कोनी कि राजा साहब नाराज है तो है क्यों? हाँ, कांई बात है। ओ आने पतो ही कोनी अब। ओ कोनी। ए मन में सोचे आपां कोई दोष करियो नी, कोई गुनाह करियो नी। हाँ, कीं कियो ही कोनी। कीं कियो नी, कोई हुणियो नी, बेटो मामलो कांई है? हाँ, बजे के? बजे कांई है? अरे राव साहब। ए तो इयां विचार बणावे। हाँ, बैठा बैठा। बैठा बैठा। वाह। तो अबे राव जी यूं करता करता कई दिन बीतिया। निकलिया। और अड़ने के अभी अबे सावण लाग। वाह, पहलो। पहलो। वाह। जणा राणी मन में सोचियो। हमें। कि भाई अपणे धणी लुगाई रे तो अणबण है। है। वजह आपां ने ध्यान कोनी। बिल्कुल। पण अगर अपणे माँ बाप ने ध्यान पड़े तो थोड़ो माड़ो लागे। लागी, नी जाओ जरा। हाँ, पहलो सावणे आपां ने जावणो भी जरूरी, एकलो नी जावणो। हाँ, सागे ले जाओ पति ने। पति देव ने सागे ले जाओ। बिल्कुल राव साहब। तो माँ बाप ने ध्यान नी पड़े कि भैया आपरा राजी बाजी है। हाँ, के भी दुखी कोनी। दुखी कोनी। हाँ, पतो नी चलता। अगर आपां एकला जावां तो माँ बाप ने ध्यान पड़े तो दुखी है। हाँ, बड़ा दुख। तो आजकल रा टाबरिया तो हाथों हाथ फोन कर कह देवे। वाह। के मने how इयां कह दियो। बिल्कुल। पहला रा समझदार रहता, कोई भी दुख सुख माँ बाप ने नी कहता। वो सहन करता। सहन कर लेता और सहन शक्ति ही। ओ, मन में मारता। हाँ, आजकल तो जे थोड़ो घणो दुखी हो तो कह तो फांसी रो फंदो ने कह सीधी तूळी चेपे। हाँ, अबे यूं करे रीस। हाँ, रीस करे मर जावे। हाँ, मरियो होवे के राव। एन पहले जेड़ो जे दुखी हो तो आजकल जीव ही कोनी। ओहो, रह ही कोनी बट। हाँ, आजकल तो ताकत कम और गुस्सो घणो। भारी है डालडा घी। और पहले कहीं ताकत ज्यादा ही। बिल्कुल। जितनी ताकत ही बित्ती सहन शक्ति। सहन शक्ति ही मावे। जणे आपरे लकुड़ी दासी ने बुलाई है। वाह। होशियारी। हाँ, सिरे। अब इने बुलाई री ने कियो के तू जा। हाँ, राजा बटे। और राजा साहब ने जा री कहजे के पहलो सावण है और सावणी तीज है और पहले सावण में पीर रिया करे। हाँ। ससुराल में नी रिया करे। बिल्कुल पहुंचो। तो बाई जी ने पहुंचो। हाँ, अठे नी आओ, पुगो। तो आप म्हाणे सागे चालो। चालो, पुगो ने। ए देख न बोलियो सा ठीक है। अरे। आया आपरे बे राजा साहब मन में सोचियो। राव साहब। कि आपां इने मुंडो ही देखणी चावां नी। हाँ, पुगावां कियां? और पुगावां 2-3 दिन लागी, 2-3 दिन पीछे बेटो लफड़ो वेई। जी। तो आपां इयां करां कि एड़ो कोई ऊंट लेर आवां। तगड़ो। तगड़ो। बढ़िया। जणा ओ राजा मन में सोचियो के भाई, ई राणी रो कोई दोष तो है कोनी। अब। और नेत्र दोष है जको तो भगवान दे दियो। दियो है। और आपणो अबे इतनी फरमाइश करी के भाई सागे चालणो है। हमें। तो दूजो कोई साधन लेवां तो दिन लागी ज्यादा। ओ टाइम। जणा आपरे एक कोई देवासी हो। वाह। जको ई राजा रा ऊंट चरावतो। ओ टोळो। टोळो, टोळो। वाह। बीरे मांय कम कम 450 ऊंट और ऊंटणी आई। ओहो, हिसाब किताब। हाँ। वाह। अब ई टाइम ई रायका जी ने याद करिया है। हाँ, बुलाया दरबार में। अर वो आयो है। हमें। वो आयो जणे बिने देख कर बोलियो, भाई, एड़ी बात है। हमें। कि मने एक एड़ो ऊंट चाहिए। बढ़िया में। बढ़िया रे मांय। टॉप। Top quality रो। वाह। जको रातों रात जार पाछो आवे ज्यान। अठे। कियो सा ठीक है। हाँ, होदा। म्हारे कने एक भूरो ऊंट है। हाँ, बहुत ही बढ़िया। हाँ, वो ऊंट एड़ो है कि प प करता पाली जा परे, जे जे करता जयपुर जा परे, जो जो करता जोधपुर जा परे, ब ब करता बीकानेर जा परे। ओहो, जावे मिनटा में। मन री गति हूँ चाले। ओहो, कहता कहता। तो आपने बठे ठेठ पहुंचा ही दे। ओ, पाछा ही ले आए। पाछा ही ले आए। वाह राव साहब। आए राजा आपरे वो देवासी कनूं ऊंट मंगाया है। वाह। आए आपरे बी ऊंट रे माथे खुद सवार हैगा है। ए, बढ़िया करियो श्रृंगार पिलाण। और एक ऊंट माथे राणी सा ने सवार कराई दियो। ओहो। तो राव जी दो ही ऊंटां री चाल एक हीरकी थोड़ी वे। कोनी हवे। आप वाळो ऊंट तो चोखो ले लियो, पण वो थोड़ो इतो बराबर हाले जेड़ो हो कोनी। अबे राजा साहब जावे, एने 50-100 एक किलोमीटर विया। हमें। जणा देख ने पूछ्यो राणी ने। वाह। कियो राणी अबे कठे कांई पूग्या? पूगा, हाँ। क्योंकि राजा जको आपरे आंख्यां रे राव जी पट्टी बांध ली। हाँ, के राणी तो काणी। हाँ, राणी आंख काणी ने आपां ने देखणी नी। हाँ, देखणी नी है इने। जण बाने ठा कोनी के भाई आपां कठे कांई पूछ्या। हाँ, पूगा। जणा राणी देखर बोली के कांकरा बाजे, चारूं मेर उड़े दपटा। हो, पगां रा। हाँ, बटीड़, बटीड़, बटीड़ उठे। ऊंट का। तो म्हारे अबार आयो है जोधपुरी सी। हाँ, एड़ी लागे विचार। एड़ो विचार लागे। ओहो, सरता है। पहले कोई बोट वोट हा कोनी। बिल्कुल राव साहब। अब ई टाइम आपरे आगे गया, ज्यूं आपरे बे हेलाण आया, ज्यूं बताबो करिया। वाह, पूछे ज्यूं। पूछे ज्यूं। हमें। अब राजा ने टाइम री ठा कोनी, दिन बदियो है, आंथियो है, कित्ती कांई बजी है। तो आंखें रे पट्टी बांध दूड़ी। हाँ, बाण तो अंधारो ही अंधारो हो। छायोड़ो। अब ई टाइम राणी ने पूछ्यो, राणी सा, अबे कांई टाइम हुयो है? हाँ, टाइम बताओ। जणा राणी आपरी नथ रो मोती देख रो। ओहो, रात री टाइम। एन देखन बोली, राजा साहब, ओ मोती ठार खायो है। ओहो। भाई ठंडो हुयो है। हाँ, रात ढली है। तो आधी एक रात आयगी, 12-1 बजगी है। बजगी, ठंडो हुयो है मोती। अबे अड़नू राजा ने थाकेलो आयगो। वाह। जणा राजा देख कर कियो, ऊंट हैंग दिन रा बेवे, आज आधी रात गई, बापड़ा जीव है। हाँ, घड़ी रुक जाओ। एन आपां अठे कठी कोई चोखी बावड़ी देखो। विश्राम करां। भाई पाणी आणी पीवणी साधन होणो चाहिए। ओहो, जगह। जणा जंगल रे बीच रे मांय राव जी है रात होती। ओहो, नेड़ो आयो पीर। हाँ। वाह। अबे जंगल रे बीचों बीच रात रुकिया। अरे राव साहब। एन ओ राजा हो जको तो थकोड़ो। हाँ। अब राणी घणी थकोड़ी। अब। पण राजा तो आंख्यां बांध ने बैठ गो। ओ पट्टी हंटी। अड़नू आ राणी मन में सोचियो। अरे राव साहब। कि ओ अठे जंगल है ना, आपां ने ठा है कि अठे नवता ना रेवे। हाँ, क्यों जंगल मोटो। ए तो अबे आंख्यां बांध दियोड़ा, राम जाणे आण कांई ठा की हुयो न की नी हुयो। हाँ, बांधोड़ी हंटी है। हाँ, की बतावे नी, कोई बात नी। कांई ठा दुख नी, ठा कोनी। तो आपां ने अठे रुखाळी करणी जरूरी है। हाँ, आ री। नीतर लोग दुनिया कांई केई? बीच मार दिया। लेर आया अठे न पावणा ने खत्म कराई दिया। दिया रीस में। हाँ, आपणो बदनाम हो जाए। मुझे ही मोटो। अबे आ विचार बणावरी ले बंदूक। ओ बैठ गई। अर आपरे बैठ गई। और लगावे। अबे पोरो लगावे राव जी, रात री 2-1 बजी। वाह, ठंडी रात। एन बेटो आयो शेर। वाह, नवतो। अब री आंख्यां पळके कोई जणे दिया री लो पळके। जी हाँ। अंधारा रे मायने। वाह, करे हाकला। अगर झोंपड़ा रे मायने मिनी बैठी रे, देखो आप जको बेटी एकदम खाली आंखें दिखी। तो और की नी दिखे। और बीरो की दिखे कोनी। वाह। अब आंख्यां री सीध ऊं जी बो घुरायो। वाह, हाकल करी। एन बा ठोकी बंदूक रो बजीर। दियो ताकीणो। एन दे शेर ने मां खत्म कर दियो। आहो, बोली रे सरोदे। एन ठाकर झझकिया। आहो, राणी काई बोलियो? राजा साहब झझक बोले, राणी काई बोलियो? आहो, हो जाओ ठाकर साहब। कियो राजा साहब, कोई पतिदेव बहम हो? हाँ, जणा बंदूक भाई। जणा बंदूक भाई। हाँ।